हेलो फ्रेंड्स, राधे राधे, नमस्कार। मैं हूं जो अपने यूट्यूब चैनल पर आप सभी के लिए एक प्यारी सी भाई खेसारी भैया पर गीत लेके आई हूँ। अगर अच्छा लगे तो उसे कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। मेरे खेसारी भैया बहुत अच्छे हैं, उनके लिए मैं गाना बनाई हूँ। अगर अच्छा लगे तो उसे कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। धन्यवाद। भैया खेसारी बड़ा नाम कैले हो, भैया खेसारी बड़ा नाम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। दई के जमीनिया भैया कैले बड़ा काम हो। दई के जमीनिया भैया कैले बड़ा काम हो। यम से बनवावे खातिर कैले भैया दान हो। यम से बनवावे खातिर कैले भैया दान हो। जनता के लिए बड़ा काम कैले हो। जनता के लिए बड़ा काम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। भैया खेसारी बड़ा नाम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। भैया खेसारी राउर बाड़े हो महान हो। भैया खेसारी राउर बाड़े हो महान हो। छपरा सहरिया में कैले योगदान हो। छपरा सहरिया में कैले योगदान हो। सबके खातिर बड़ा नेक काम कैले हो। सबके खातिर नेक काम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। भैया खेसारी बड़ा नाम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। हम तो करी अपने भैया पे नाज हो। हम तो करी अपने भैया जी पे नाज हो। जुग जुग बढ़े भैया करे खूब विकास हो। जुग जुग बढ़े भैया करे खूब विकास हो। करे खूब विकास भैया बढ़े दिन रात हो। करे खूब विकास भैया बढ़े दिन रात हो। हम ईश्वर से यही दुआ कैले हो जी। हम ईश्वर से दुआ कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो। लिखी अंजू भैया सच्ची कहानियाँ। लिखी अंजू भैया की सच्ची कहानियाँ। भैया खेसारी हमरे बाड़े दा बहुत दानी। भैया खेसारी हमरे बहुत बड़े दानी। अंजोई गाय के गीतिया सुनाई देहली हो। ये हो अंजोई गीतिया सुनाई देहली हो। हमरे भैया खेसारी बड़ा काम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया नाम कैले हो। 20 बीघा जमीनिया भैया दान कैले हो।